असेंबली सिंधु दरिया में ग्रेटर थल कैनाल 2 ऐं जलालपुर कैनाल कढण वारो पंजाब के तकरारी मनसूबन खिलाफ ठहरा इतफाक राय से मंजूर करे वरतो। सूबाई वजीर जाम खान शोरे चयो है कि पंजाब एक साजिश तहत ग्रेटर थल कैनाल 2 ऐं जलालपुर कैनाल ठाए 20 लाख एकड़ जमीन आबाद करे सिंध के बंजर बनाइण चाहे तो। इजलास दौरान ॻाल्हाइण की इजाजत न ॾियण तां मुखालिफ़ मेंबरन सख्त एहतजाज कंदे एजेंडा जूं कापियूं फाड़े छॾियूं। इजलास की कार्रवाई जा तफ़सील शबीर लाशारी की रिपोर्ट में। खाते जो सूबाई वजीर जाम खान शोरो सिंधु दरिया ते ग्रेटर थल कैनाल 2 ऐं जलालपुर कैनाल ठाहिण खिलाफ ठारा पेश कयो जेको गडियल राय सां मंजूर कयो वियो। सूबाई वजीर जाम खान शोरे चयो त पंजाब एक साजिश तहत ग्रेटर थल कैनाल 2 ऐं जलालपुर कैनाल ठाहे 20 लाख एकड़ जमीन आबाद करे सिंध के बंजर बनाइण चाहे थो। अॻ में बि असांजा 3 दरिया विकिरो कया विया। सिंध जे सख़्त एतिराज़नि बावजूद थल कैनाल ऐं सीजे कैनाल कढिया विया। इरसा जी हिकटी सबब सिंध जे शाखुनि में वारी उॾामी रही आहे ऐं ज़मीनूं बंजर बणिजी वियूं आहिनि। अॻूणे वॾे वज़ीर सैयद काइम अली शाह ठारा ते ॻाल्हाईंदे चयो त सिंध जे माण्हुनि खे हथ वठी तंग कयो पियो वञे। सिंध मुल्क खे 70 सैकड़ो कमाए ॾिए थी, खाइण बि सिंध जो ऐं जहिड़ो बि असां सां कनि था। संदसि चवणो त अॻ में बुख मारियो वियो ऐं हाणे त उञ मारण जो मनसूबो रिथियो वियो आहे। हुनजो त मुशर्रफ बि चयो त कालाबाग डैम ज़रूर ठहंदो पर खेसि मायूस थियणो पियो। GDMPA नंद कुमार गोकलाणी ठारा जी हिमायत कंदे चयो त जेको सिंध जी नीमक खाए थो उनखे सिंध जी हक़ इलाली करणु घुर्जे। संदसि चवणो त GDA वफ़ाक़ी सरकार जी इत्तेहादी आहे पर सिंध सां नाइंसाफ़ियनि ते कॾहिं बि ठाह न थींदो। PPMPA इमदाद पिताफ़ी ठारा ते ॻाल्हाईंदे चयो त सिंध जा माण्हू मरी वेंदा पर थल कैनाल 2 ठहण न ॾींदा। संदसि चवणो त असांजो मुतालबो आहे त 91 वारे ठाह ते अमल करे सिंध खे आइन मूजिबि हक़ ॾिना वञनि। उनखां अॻु सवालनि जवाबनि जे वक़फ़े बाद डिप्टी स्पीकर पारां ॻाल्हाइण जी इजाज़त न ॾियण ते मुखालिफ़ धुर तरफ़ां सख्त एहतजाज कंदे एजेंडा जूं कापियूं फाड़ियूं वियूं। इजलास दौरान GDMPA नंद कुमार गोकलाणी पारां बाबा गुरु नानक जी सालगिरह जी मुनासिबत सां भेटा वारो पेश कयल ठहराव पिण गडियल राय सां मंजूर कयो वियो। कैमरामैन शहजाद सां गॾु शबीर लाशारी, धरती TV न्यूज़।